श्री श्री राजयोगी महातपस्वी धर्मगुरु संत रामाराव महाराजेर 89वा जयंती गुरुपौर्णिमा रोज कतो तारीख 21/7/2024 दितवार आरो छ। उंदाड परबाती 8 वाजेर उठन आंगोळी पाणी करलेन महाराजेर भोग भंडार करन भोग लगाडन जयंती करनो। हर एक तांडेमा ई जयंती आवणो, मंडल केंद्रमा आवणो, ओमा कॉन्स्टिट्यूएन्सी लेवलेमा आवणो, जिल्लाम भी एक एक जागा प्रोग्राम करनो। कत्ती भी तम प्रोग्राम करो, तांडेमा करो, गुड़ीकन करो, कत्ती भी करो, ओत पांच काई को लिंबेर झाड़ गाडनो करन तमेन रामाराव महाराजेर समिति तरफुना तमेन हम ई कर रेता। से येन हमार खबर तांडे तांडे तम पुचावणो। हमन भिया भळो कोनी, हमेन महाराज भळो कोनी करन कोनी। ई सेर कर्तव्य छ, जेर तांडे जकोण पोस्टर लगाड लेनो, जेर तांडे जकोण भोग लगाड लेनो, जेर तांडे जकोण पांच झाड़ ई करनो, वो झाड़ेन दाड़ी पाणी घालनो, काई को गाल दिने करन कोनी। ओती काई वच करन कतो बापू जो केगो तो बापू नहीं रहतो भी वो कार्यक्रम आपण कर रेता। तमेन सेन भगवान तपस्वी रामाराव महाराजेर आशीर्वाद रहता, सेवालाल महाराज तमार लार रच।